कितने फीट का रावण बन रहा है भैया ये? 120 का। 120 फीट का। थे सबसे बड़े रावण WRS colony में बनथे और ये भैया मन बनात हवे। और ए हर पूरा गला के हार ए रावण के, यहाँ वहाँ के जात ले लमे हवे। अच्छा, तो ये कब तक बन जाएगा? हो जाएगा, एक हफ्ता लग जाएगा और। एक हफ्ते तक रेडी हो जाएगा पूरा? पूरा हो जाएगा, पूरा हो गया, थोड़ा बचा है, हो जाएगा। कलर पेंट वगैरह पूरा करके? हाँ। अच्छा, तो देख सकत हव पूरा ए तरफ रावण के जतना गला के हार हे, पैर हे, आँख हे, मुंह हे, कान हे, नाक हे, दांत हे, सब ए करा बनत हे। अउ ए साल के रावण ह बनत हावे 120 फीट के रावण WRS colony म। Oh my God! Wow! ये है कुंभकर्ण। ये हरे कुंभकर्ण। ये है मेघनाथ। और ये हरे संगी हो मेघनाथ। अभी तो पोताए वोताए नहीं है, कलर वलर कब तक हो जाएगा भैया ये? एक हफ्ता में हो जाएगा। एक हफ्ते में हो जाएगा। और ये कौन है? ये रावण है। देख लेवा, ये हरे रावण गा। बाकी कपड़ा में भी तो पाए, इसके नीचे जो बना है वो किस चीज का बना हुआ है रावण का? मिट्टी का। मिट्टी का है। अच्छा, तो ये पेपर क्यों लगाए हो आप लोग? वो, ये पेपर सांचा है। सांचा है? हाँ। अच्छा, तो इसके ऊपर कलर वगैरह होगा। ये कौन है? ये वो रावण का छोटा छोटा जो माथा होता है ना, साइड वाला। अच्छा, रावण का? बहुत सारे, और उसका सिर होता है ना, ये वाला बड़ा, ये वाला बड़ा वाला। 10 मुंडी रहता है। रावण का? 10 मुंडी। अच्छा। रावण का 10 मुंडी रहता है। हाँ, तो एक ही मुंडी दिख रहा है। अच्छा, अभी। बहुत बार छपाना पड़ेगा। यहाँ से लेकर जितना भी है, ये पूरा सांचा है उसका। और ये क्या है ये? ये सब छपा छपा, ये जूता है और सब छपा छपा हाथ है। अच्छा, अच्छा, ये रावण का जूता है। अभी कलर वगैरह नहीं हुआ है, जब कलर हो जाएगा तो एक बार और बनाएंगे पूरा अच्छे से डिटेल वीडियो में। और ये है WRS colony, जहाँ पे रावण बन रहा है। त संगी हो, पीछे तरफ तो बनत हवे रावण के मुंडी वगैरह मन, अभी कलर वगैरह होय नहीं है। और जब कलर वगैरह हो जाही त फिर आहूँ और पूरा डिटेल में वीडियो बनाहूँ, है ना। और रावण के दर्शन कराथन। और मैं हर तो फिलहाल WRS colony में, और पीछे तरफ तुमन देख सकत हो, ओ हरे रावण और ए हरे कुंभकर्ण और ओ हरे मेघनाथ, जहाँ रायपुर में सबसे बड़े रावण बनथे और बहुत भयंकर भीड़ रथे भाई, लाखों के पब्लिक में यहाँ रहिथे, फुल पब्लिक रहिथे। तुमन देख सकत हो, यहाँ कुछ दिन बाद यहाँ लाखों के पब्लिक म ही दशहरा मनाए अपन अपन पूरा परिवार के साथ। तो संगी हो, ये रहिस हे आज के छोटे से वीडियो जो WRS में और लाखों के पब्लिक के बीच में तादाद रहिथे, बहुत बहुत ज़्यादा भीड़ रथे। तो तुमन दशहरा मनाए WRS आओ और हमर चैनल में झारा झारा नेवता है तुमन के। और जब पूरा तैयार हो जाही तो तुमन ला मस्त वीडियो दिखाहूँ। हाँ मेरी जान। WRS में तुमन घूम के अपन अपन संगी मन करा मजा लू और अपन अपन मन ला धर के घलोक ले आहू। ठीक है। अब मोला तो लागथे एको झन ला धर के झन लाहू भाई। क्या बोला तूने? भारी चकपिक चकपा होथे। ठीक है, समझ गया। हमन ले अगवाना है हमन ला। रुको जरा, सबर करो।